सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नया संसद भवन के कैलन राष्ट्र के समर्पित। गोवा के लेखक दामोदर मौजे के देल गेल ज्ञानपीठ पुरस्कार। आज श्री हरिकोटा से लॉन्च करल जाए GSLV F-12 rocket. Modi सरकार के 9 साल पूरा होवे पर अलगे अलगे कार्यक्रम आयोजित कैल जा रहा है। पूर्वोत्तर में गुवाहाटी से न्यू जलपाईगुड़ी तक आज से चलत वंदे भारत ट्रेन। मोदी देखौतन हरियर झंडी। महाराष्ट्र सरकार वीर सावरकर पुरस्कार देवे के कैलक है घोषणा। उत्तर प्रदेश में 2 विधान परिषद सीट लेल आज हो रहा है चुनाव। 12 जून के पटना में हुए विपक्षी दल के साझा बैठक। हकीमपुर में 85 लाख के सोना बरामद कैल गेल है। मणिपुर में 40 गो आतंकी के पुलिस मार गिरौलन है। आज से 3 दिन के यात्रा पर जा रहलन है गृह मंत्री अमित शाह। गुजरात के खेड़ा के एगो प्लास्टिक फैक्ट्री में लग गया भीषण आग। ताइएप एर्दोगन बनलन तुर्की के राष्ट्रपति। आयरलैंड में गृह युद्ध के शताब्दी समारोह मनावल जा रहा है। रूस कैलक यूक्रेन पर ड्रोन से हमला। यूक्रेन दावा कैलक कि 36 गो ड्रोन मार गिरौलक है। ईरान तालिबान सीमा पर पानी लेल लड़ाई छिड़ल है। पाकिस्तान सरकार पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के आतंकी बतौलक है। पाकिस्तान के कैकन हिंसा में कल आए भूकंप के झटका। कल गया कॉलेज खेल मैदान में 51 जोड़ा के करावल जाए सामूहिक बियाह। मगध मेडिकल कॉलेज गया में जल्दी शुरू कैल जाए ओरल कैंसर के ऑपरेशन। गया के शिक्षिका आरती सिंह के विश्व महावारी दिवस पर पटना में कैल गेल है सम्मानित। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या के तहत शतरंग के आयोजन कैल गेल, जेकरा में 7 कवि लेलन भाग। एकर संचालन जनाब खालिक हुसैन परदेसी कैल का। आओ अब कुछ खेल के समाचार। प्रणय जितलन मलेशिया मास्टर्स खिताब। यूरोप लीग मैच में 496 गोल दाग के लियोन मेसी तोड़लन रोनाल्डो के रिकॉर्ड। महिला महापंचायत करे जा रहलन पहलवान सभे के पुलिस ले लेलक हिरासत पे। आईपीएल के फाइनल कल पानी बरसे के चलते रद्द कर दिया गया। आज रिजर्व डे में खेलल जाए आईपीएल के फाइनल मैच। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।